स्तोत्रमन्त्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बाप्रीतये सप्तशतीपाठाङ्गत्वेन धर्मे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै मार्कण्डे उवाच ॐ जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैटभविद्रावे विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि महिषासुरनिर्नाशे भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि रक्तबीजवधे देवे चण्डमुण्डविनाशिने। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि नतीभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितावहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि सुबन्धो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि चण्डिके सततं ये त्वामर्चयन्ति यः भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि विधेहि दुष्टानाशं विधेहि बलमुच्चकैः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि विधेहि देवि कल्याणं विधेहि परमां श्रियम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि सुरासुरशिरोरत्ननिर्घृष्टचरणप्रिये। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं धनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि प्रचण्डदैत्यदर्पणे चण्डिके प्रणदाय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वतभक्त्या सदाम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि इन्द्राणी परिसद्भाव पूजिते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि देवी प्रचण्ड दोर्दण्ड दग्धदर्प विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि देवी भक्तजनोत्तम दत्तानन्दोदयम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो देहि पत्नी मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम्। इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठे नरः स तु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदाम्। ॐ